ये देखा, मोर हस्बैंड ह तोरे हे अतना सारा कुंदरू, जैसे कि तुमन देखेच हव, ये दे, अउ कितना सारा हेवय। दिन बाद अतना अच्छा ग्रोथ पकड़िस ना। बहुत सारा हो गया। तो अच्छा लगी ग्रोथ। हेलो संगवारी हो, जय जोहार। तो आज मैं ह ना सीजी में तुहर मन बर व्लॉग बनात हव। तुमन बहुत झन मोला बोले रहे हाइट क्वीन जी, अउ एक झन अउ कोने थे, अउ बहुत झन अउ बोले रहिस यूट्यूब में कि दीदी, तोर छत के फुल टूर दिखा ना, अउ का का लगाए हस तहु ल दिखा। कुंदरू मन कतना कर, हाँ, का हो गया बता। ये तो सब उन्हीं के हैं, मुकेश की वो है। हाँ। तो इसमें मत बताओ ना आप। हेलो संगवारी हो, जय जोहार। तो आज मैं ह ना सीजी में तुहर मन बर व्लॉग बनात हव। तुमन बहुत झन मोला बोले रहे हाइट क्वीन जी, अउ एक झन अउ कोने थे, अउ बहुत झन अउ बोले रहिस यूट्यूब में कि दीदी, तोर छत के फुल टूर दिखा ना, अउ का का लगाए हस तहु ल दिखा। कुंदरू मन कतना कर, हाँ, का हो गया बता। तो आप सब झन ला मैं दिखाहूँ मोर छत के टूर। अउ इतना सारा, इतना सारा कुंदरू फरे हे ना, तो कुंदरू भी दिखाहूँ। अउ कमल फूल भी ये देख खिल के ना, हाँ, लेके आते हैं। ये देख, अरे भैया, घोंघी चटके रहिस हे। ये घोंघी है कि, अरे, ये घोंघी है कि क्या है? ए दादा, ये कहाँ रे? देख तो पहचाना तुमन। एक घोंघी के अंदर पैर जागे या पैर ला घोंघी धर ले, अलकरच पत्ता हरे साथ काट रहे ओला खा के, है ना? त कमल फूल ये देखो खिले रहिसे, अउ खिल के पूरा एकर पत्ता ला ना, कमल फूल के पत्ता ला घोंघी मन खाथे। इतना पसंद हे मन ला घोंघा सेल मन ला। अरे दा, छोटे छोटे घोंघी हे, देखो कमल फूल कतना सुंदर दिखत रहिस होही जब खिले रहिस होही त। अउ एकर पत्ता भी कतना खूबसूरत दिखत हे ना। अउ ये आवाज़ सुनो, हमन तो झरना देखे नहीं जा सकन, त ये देखो झरना के आवाज़, है ना। तो यहाँ से ना मोर घर से बोतल धारा ह दिखथे, तुमन ला वीडियोस पे दिखाहूँ या तुमन यूट्यूब में सर्च करके देखहू गरियाबंद बोतल धारा, तो आ जाही। तो वहाँ से हेबे देखो बोतल धारा, मैं जूम करके दिखाहूँ अगर दिखी त। अभी थोड़ा सा धूप निकलही त दिखी, पता है अभी सुबह सुबह के टाइम है त धुंधला छाए ना त नहीं दिखत हे। अउ लाइन से मैं सब फ्लावर्स ला भी दिखाहूँ तुमन ला। अउ सबसे पहली दिखाहूँ मोर हस्बैंड ह अभी लाय ल गे हवय टुकनी, अउ बहुत सारा मैं ह तोरहूँ। एमा बहुत बड़े बड़े फले हवय कुंदरू। त मोला ना, मैं थोड़ा कीरा से डर्राथंव, पता है। मोला नेचर से तो बहुत प्यार है, मोला पेड़ पौधा भी बहुत पसंद है, लेकिन पता नहीं भगवान मोर में एक चीज़ के डर दे दे हे, कीरा। अउ छोटे रहे चाहे बड़े रहे, कीरा से मैं बहुत ज़्यादा डरथंव। तो मैं थोड़ा दूर दूर से हूँ, फिर भी तुमन ला दिखाए के कोशिश करहूँ। अउ बहुत सुंदर सुंदर फूल खिले, अउ मैं कटिंग करके गे रहेंव, अउ 15 दिन बाद जब आके देखत हूँ तो बहुत सुंदर सुंदर। अउ हमर पटवा भाजी भी होगे, ओला भी एक साथ के तोड़हूँ। त का का भाजी हे मोर छत में, ओला भी दिखाहूँ, नीचे में का का हे तेला दिखाहूँ। करौंदा खूब सारा फले, खूब सारा, त करौंदा भी तुमन ला दिखाहूँ। त चलो देखथन ना। मोर हस्बैंड ह मोला फेंक देना है, का करबे, बताबे त बता दे, चल। हम लोग ये राजिम से आते वक्त छत्तीसगढ़ी में बनावत हे। हमन का है अमलेश्वर से अगर राजिम, मतलब ना अमलेश्वर से घर आत रहेन मैनपुर ना, तब हमन ये राजिम में देखे रहेन भुट्टा बिकत रहिसे, त सोचेन कि चल हमन गाँव चल देन तुरंत, तहान ओला खाए नहीं हन कोनो, त देख सुखा कैसे हो गया हवय। ये दे, ये थोड़ा लेट बोलथे त वीडियो 10 मिनट के हो जाही अउ तुमन देखना पसंद नहीं करहू। ऐसे करके वो ज़्यादा गोठियाथे। ये रहन दे ना, मैं चीथू महू। वो गोठियाच नहीं सके वीडियो में। तो मैं आ, उ, आ, उ बस होते नहीं, तो मैं बता रहा था। आ, उ, आ, उ बस होवत रहिस, ठीक है, तो से। तो चला, हमन सबसे पहले कुंदरू तोड़थन, त कुंदरू तोड़ के दिखात हूँ तुमन ला, ठीक है। सबसे पहले शॉट बना लेथन ना, चल, बहुत अच्छा लग रहा है एकदम। ये ना, ये नेचर के आवाज आन दे। देखिए कितना। देखो, मोर हस्बैंड ह टोरत जाही खोज खोज के, अउ तुमन ला दिखात हव मैं ह। अरे, कितना खूबसूरत है ना, तोड़ जी। एती नीचे भी है। हाँ, एकदम ताजा है ना। एला भी बनाहूँ, नीचे मन में लटके लटके है। छोटा छोटा को रहने दो। नहीं, वो तोड़ ना, पक जाथे। अच्छा। सब ला तोड़, जितना है छोटा बड़ा सब ला तोड़। बहुत अच्छा से हो गया, खुशी हो रही है देख के मेरे को कि इतना 15 दिन में ही ग्रोथ हो गई। इतना सारा भर देथे ना एक ठोक में त नहीं होय। ये गुलाब मन भी हो जाही अगर मैं करहूँ त। अब्बड़ अकन भरा जाथे त नहीं हो धरा जी। एती आ, एती आ ना, मैं दिखात हूँ तेला, करत जा, वीडियो बनही। हाँ, एकदम अंदर में। हाँ, ये देख, कितना सारा टूट गए। देख के करना पड़ता है, तो टूट जाता है। टूट जाथे, अउ मोला तो ज्यादा कीरा के डर लगथे, ओकरे सेती मैं नहीं टोरत हूँ। मस्त है यार। एती नीचे मन में भी है जी, ये हाथ दे। चल टोर। बहुत अच्छे से हो गया। रुक। पहली लगा के गे रहे पौधा ला, जोकर साइज इसे 1 फीट तक रहिस हे। अब तुमन ला पुराना वीडियो होही दिखाहूँ ना। अब 15 दिन बाद इतना अच्छा ग्रोथ पकड़िस ना। बहुत सारा हो गया। हाँ। ओकर देखो, फल देखो आप मन ला, 1 पाव से ऊपर निकलत। आधा किलो हो जाही। आधा किलो हो जाही। ये वजन रथे ना। तो अच्छा लगी। रोज इधर ऐसे। अउ मिलत जी, अच्छा से खोज तो दिखी, नीचे मन ला भी देख। तो देखा संगवारी हो, अतना कन टोर डरेन हमन कुंदरू। ये देख, है ना? अउ दिखत हे? अउ दोती छानी डहर देख ना। ये तरफ के टोरे। टोर डरे सब ला। देख, अंदर अंदर में छुपे होही, नहीं ते पूरा पक जही। ये ऐसे और होता ऊपर ऐसे। अउ ऊपर करथन हमन एला। छानी डहर न लेवा के ही डहर भाजी भी हो गे जी, ये देहे भाजी, कांदा भाजी हे। अंदर ला देख ना जी, अंदर मन में भी रहिथे। वेला दिखत नहीं रहिसे, मैं ओला आइडिया बताहूँ, तैसे देख की के तन अंदर में यहाँ देख कत्ते कन दिखत हे, टोर टोर के दिखा जी। हाँ, अउ दिखा, अउ देख, है ना, तोला दिखत नहीं रहिसे, मैं देख डरे, अतना सारा रहिसे। कांदा भाजी भी अच्छा है। हाँ, कांदा भाजी भी हो जी, ये देख, इतना छोटू से है, एकदम नानेच। बहुत अच्छा हुआ है ग्रोथ इसका। ये अच्छा लगा इसका मेरे को। मैं हा करहूँ तब हो जाही। ये गुलाब मन एक नंबर ग्रोथ हो रहितिस, देख आधा किलो निकल गे। तुमन पूछत रहे हो ना, तुम्हर छत के कुंदरू ल दिखाहू करके, आधा किलो हो गे। देख पूरा बड़े बड़े कुंदरू हरे, है ना? देखो तो और छांट के। ऐसे ऐसे देखना जी, देखो कीड़ा होगा करके डर लग रहा है, नहीं तो मैं खोद डालती। देखना ते हैं, ऐसे ऐसे करके देखना, तन खाली हो जाथे। देख। अरे यार, इसको पूछता हूँ यार, पैसे सेंड करके। तो संगवारी हो, चलो अब बारी है तुमन ला पेड़ पौधा दिखाए के। तो ये तो अरे बड़े एक जन कीरा, मोला कीरा दिख जाथे यार। अरे कितना बड़ा कीरा है उस पे, गुलाब पे। पर्वत देखो, पहाड़ पर्वत है ना, तो ये हमर घर से दिखथे। अउ बोतल धारा एती से है, लेकिन अभी नहीं दिखे, धूप थोड़ा सा निकलही ना तो दिखही। ये बड़े बड़े जो पहाड़ दिखत ना, वो हरे। आप तो डरते हो कीड़ा उड़ा से यार, मैं तो जाती हूँ। हाँ, तो ये देखो, ये हरे अपराजिता के फूल, कतना खूबसूरत दिखत हवय, है ना। ये छोटे छोटे पर्पल कलर के खिलथे। गेंदा भी नहीं खिले हे। चलो तुमन देखत जाओ ना, ये वाला फ्लावर्स देखो, छोटे छोटे। बहुत सारा हो गया। वाह, ये ला तो मैं देखते नहीं रहे। ये देखो, ये हरे अपन रेन लिली। ये वाला प्लांट देखो, कितना खूबसूरत लगत है। ये पर्पल कलर के भी बहुत खूबसूरत है। एक सेकेंड, ये देखो, फेंके बीच में है, चटके भी थे। मोर हस्बैंड कीरा ल फेंकत हे। देखना, कुंदरू साइड मत जाए रे भाई, डंडा में करना जी, डंडा में। गुलाब मन खिले हे, एती ये दे पटवा भाजी हे। मैं थोड़ा दूर दूर हावव ना, तीर से तुमन ला नहीं दिखा सकत हव, काबर कि बरसात के दिन में अब्बड़ कीरा मकोरा, देखो तीर थरहा लगावत हे। ये देख खेत में, है ना, थरहा ल कैसे फेंकत जात हे। तो यहाँ थरहा लगत हे खेत में। मार देना। तो ये हरे पटवा भाजी, बहुत अच्छा लगत हे, देखो। ये सुखा गया। ओ, ये तो गिर गया। हे भगवान, एला तो मैं देखते नहीं रहे। मैं देखो, एला मैं ना पूरा काट दे रहे हूँ, जरेच बस ला लगा रहे हूँ नया पोट में। और कतका अच्छा से फूल खिले। ए देख जी, ये हरा नार वाला। देखे, मरे खो गे रिस, तेला मैं दूसरा में ट्रांसफर करा ना, कितना अच्छा जी गे जी। देख, कितना सुंदर लगत हे। ये थोड़ा पीला कलर टाइप है, फूले के बाद वाइट हो जाही। उसी में जाना चाहिए, कैसे? ये वाला में से। ये जमीन में, हाँ, पूरा एकदम अच्छा होही। नहीं, ये ला जमीन में नहीं, इसी में हो जाही, बड़े बड़े पोट में बहुत बड़े हो जाही। नहीं, जैसे ये हुआ है ना, सब बना है। तो वो नीचे डालबे ता ना। देखो, यहाँ से तुमन ला करौंदा दिखात हव ना, फिर पास चल के भी दिखाहूँ। खूब सारा करौंदा देखो। अभी तो मैं फिसल के गिर गे रहे हूँ। ये वाला गुलाब फूलिस यार, अब्बड़ दिन में ना। ये तो खिलता ही अच्छा लग रहा है ना। गुलाबेच गुलाब। बाकी लोगों को निकाल दो ना, गुलाबी बस रहने दो, उसमें जो जो चीज़ तो मैं तो निकाले रहे हूँ, तो पापा वो बोले। और निकाल दो, और बार बार निकालते जाओ, जितना बार निकालोगे उतना बार होगा वो। तो देख, काट के गिरन तो कितना अच्छा हो गया। ये गुलाब ला देख, कितना खूबसूरत लगत हे। तो ये देखिए, फूल भी कितना खूबसूरत लगत ना। दिखा जी कुंदरू ला। चल, ये देखा, मोर हस्बैंड ह तोरे हे अतना सारा कुंदरू, जैसे कि तुमन देखे छव ये दे, अउ कितना सारा हेवय, आधा किलो होही शायद, पता नहीं, वेटिंग करके मैं तुमन ला दिखाहूँ। एकर सब्जी बनाहूँ, तेकरो तुमन ला रेसिपी हो सके ते शेयर करहूँ, ठीक है। तुमन कमेंट करके बताओ, एकर रेसिपी देखना चाहत हव कि नहीं। मैं ह मोर हाथ से कैसे बनात हव एकर रेसिपी, तेला देखना चाहत हव कि नहीं, बताओ। अगर तुमन ह देखना चाहू तो मैं तुहर मन के लिए जरूर लेके आहूँ एकर रेसिपी। ताज़ा ताज़ा देख, अतने जान हेवय कुंदरू के नार ह, अउ कोनो डहा नहीं छछले, अतने छराय, अउ ओतनेच में अतना सारा कुंदरू निकल गे। एक पेड़ ओ मेर हे, त ओ मेर भी जाके देखहूँ मैं ह कतना कन निकलत हे। बहुत खूबसूरत मौसम हे, तुमन ला नारियल भी दिखाहूँ, कतना सारा नारियल फले, बहुत छोटे छोटे फले अउ बड़े बड़े भी फले हवय। तो कभी तोड़ेंगे ओकर भी व्लॉग दिखाएंगे। तो चलो मैं तुमन ला अब दिखाहूँ करौंदा, एला तो देखी डरेव। चला ना। गुड मॉर्निंग करो, चल। खतरनाक है। देखो ये। बनाना किसी दिन रोस्ट वाला, ठीक है? अच्छा। तुलसी पत्ता अच्छा है।